वालेकुम एसपीएस न्यूज़ सां गॾु आऊं आहियां कामरान अली खेड़ो। अॼु जी ताज़ा तरीन सूरत हाल खे तव्हांखे अपडेट कंदा हलूं। एसएसपी हैदराबाद अब्दुल सलाम शेख जी हिदायत ते टंडो जाम पुलिस जी कार्रवाई। ॻुझी इतला मिलण ते एसएचओ टंडो जाम कुर्बान आकलाणी टंडो कैसर पोस्ट इंचार्ज एएसआई अलावा सां नोड़ी कार्रवाई कंदे 500 ग्राम चर्स सूदो जवाबदार गिरफ़्तार करे मंशियात एक्ट तहत केस दाख़िल करे छॾियो। जीअं त राब्तो करण ते एसएचओ टंडो जाम कुर्बान आकलाणी ॿुधायो त गिरफ़्तार जवाबदार चर्स जो वॾो डीलर आहे, जंहिंजी इतला मिलण ते गिरफ़्तार कयो वियो आहे। इलाइक़नि में ॾोहारियुनि ख़िलाफ़ कार्रवायूं जारी आहिनि। मंशियात जी कुते कारोबार खे हथी ॾींदड़ ऐं विकिरो कंदड़नि ख़िलाफ़ सख़्त क्रैकडाउन जारी आहे। कंहिं बि ॾोहारी सां रिहायत न कई वेंदी। वधीक तफ़सीलात लाइ ॾिसंदा रहो